राजकुमारी चंदा अपना प्रण पूरा करने के लिए अन्न जल त्याग कर नाराज हो जाती है। मालिन दाई द्वारा मनाए जाने पर पूर्ववत हो जाती है और मालिन दाई की योजना अनुसार लोरिक से मिलने कलमी देहान बाजार जाती है। लोरिक से झूला झुलाने कहती है और बताती है कि उसे 12 वर्ष के लिए चंदा के साथ घर द्वार छोड़कर जाना है। अंततः दोनों तैयार होकर निकल पड़ते हैं। राजकुमारी चंदा पूरा श्रृंगार करके एक बड़ी झांपी में पूरा सामान लेकर लोरिक के साथ निकलती है। लोरिक अपने पारंपरिक वेशभूषा में खुमरी, कमरा और तेंदूसार की लाठी लेकर चलता है। दोनों जिस गांव से निकलते हैं, लोग अपने घरों से बाहर निकलकर देखते और मुग्ध होते हैं। दोनों की जोड़ी देखकर लोग मन ही मन मुग्ध होते और ओझल होते तक देखते ही रहते। रास्ते में गेरुआ नदी मिलती है, जिसमें बाढ़ आई हुई है। दोनों वहीं रुक जाते हैं और सोचते हैं कि इस नदी को कैसे पार किया जाए। भाग्य से उन्हें केंवट और नाव दिखते हैं। नाव केंवट इट्ठल विट्ठल का है। वे दोनों भी वहीं पर हैं। दोनों राजकुमारी चंदा को देखकर आश्चर्य में पड़ जाते हैं। केंवट का बड़ा भाई अपने छोटे भाई से कहता है, जा पता लगा ये कौन है, और अगर मुझसे शादी कर ले तो घर बस जाएगा। छोटा भाई पता करता है तो चंदा बताती है, वो गौरा शहर की राजकुमारी है और साथ में उसका पति लोरिक भी है। पति की बात सुनकर दोनों भाई दुखी हो जाते हैं। लोरिक को जब पता लगता है कि नाव वाले केंवट का बड़ा भाई राजकुमारी चंदा से शादी करना चाहता है, तब वो नाराज होकर उसकी नाव को कुल्हाड़ी से काट देता है। लोरिक को चिंता होती है नदी पार करने की। दोनों मिलकर पास के जंगल से बांस इकट्ठा करके नाव जैसा बनाकर नदी को पार करते हैं। केंवट इट्ठल विट्ठल ये देखकर मन ही मन बदला लेने की सोचते हैं। दोनों भाई जादू टोना जानते हैं। उसके प्रयोग से लोरिक नदी पार करते करते बेहोश हो जाता है। चंदा लोरिक को होश में लाने का बहुत प्रयास करती है। इस बीच केंवट का बड़ा भाई राजकुमारी चंदा को परेशान करने लगता है, डराता है कि अब लोरिक को कभी होश नहीं आएगा, इसलिए वो उससे शादी कर ले। परंतु चंदा लोरिक को होश में लाने का हर संभव प्रयास करती है और चंदा के प्रयास से लोरिक को होश आ जाता है। चंदा लोरिक से कहती है कि अब इस स्थान से शीघ्रातिशीघ्र आगे बढ़ा जाए, ये स्थान उचित नहीं है। दोनों पुनः आगे बढ़ते हैं। गांव, जंगल, पहाड़ पार करने के बाद दोनों एक शिव मंदिर के पास पहुंचते हैं। वो स्थान एकदम शांत और रमणीक था। दोनों उसी शिव मंदिर में कुछ दिन के लिए डेरा डाल लेते हैं और सुख शांति से रहने लगते हैं। चिरई में सुंदर मोरवा पतरी जी, नहीं ते सांपे सुंदर मनिहार। लड़की में सुंदर मोरवा चंदैनी, नहीं ते शोभा बरन नहीं जाए। खावत मीठा गुड़ सुकरिया रागी, नहीं ते चुकत मीठा कुसियार। सुनत मीठा मोर चंदैनी रे संगी, नहीं ते कभू न लागे बुरा रे संगवारी रे। जय महामाई मोरी महामाई के तोर, जकरा के गुरु बैताल रे तोर। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। 12 पाली की गढ़ गौरा भैया, 16 पाली की गढ़ हरदी रे तोर। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। जहाँ बसी चंदा बरी नैना, लोरिक बइहा जिहाँ लेवै रे सो। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। मोला सुन लेबे लोरी। लोरिक तोर। राजा महर के बेटी। बेटी ये तोर। मोर चंदा कहाथे। कहाय तोर। देख तो भगवान, आज 12 खरसा के झांपी पकड़ के जाबो कि तरिया के पार में निकले। हाँ। मगर राजकुमारी चंदा ला लोरी कइसे कहे गा? अच्छा। हमर पुरखा के बाना रथे खोड़हर देवता। हाँ। जेला देवारी के बिहान दिन मातर माथा म, उही दिन पूजा करथन, खैरखा डांड़ में रखे थन। अरे, अरे। खोड़हर देवता का होथे, राजकुमारी चंदा नइ जाने। अच्छा। लोरिक तो बताथे कठवा के रथे। हाँ होगा। पूरा हम सोहई ला बांधे रथन। बांधे रथन। पूजा पाठ करथन, नरियर फोड़थन, होम देथन। देथन। कुमड़ा ढोलाथन, कोई सादा मानथे, कोई बकरा भेड़ा पूजथे। हाँ होगा। ये हमर खोड़हर देवता के नियम हे चंदा। अच्छा। 12 मास के साथ दुनों हाथ के खरदा घर में पड़े हवे। पड़े हे। 2 बजे हुम धूप ला दे लेथे। अच्छा। फिर देश दुनिया निकल जाथे। हाँ होगा। ओकर बाद सुन के चंदा रहे तो। का? मोरा सुनी लेबे लोरी। लोरिक तोर। काला कहाँ मोरा संगी। संगी ये तोर। मोरा पुरखा बाना बर। बाना ये तोर। मेहा जाई लेहूँ संगी। संगी ये तोर। राजकुमारी चंदा हे पुरखा के बाना लाए के खातिर खुदे चले जाथे। अच्छा। लोरिक रहे तो कारी पीरी चौर मार देथे, जय महामाई महोबा के अखरत गुरु बैताल। बैताल। 64 जोगनी जासल भुजा में रहिबे सहाय। सहाय। जब चंदा पुरखा के बाना लाय ल जाही, हाँ। सांप बिच्छी भोंगारा मन को चाबे ल कुदाबे, छेद मत देबे। अच्छा। काबर हमर देवता हमर से मानही। मानही। मोरा चलत हावे चंदा। चंदा ये तोर। काला कहाँ मोरा संगी रे। संगी ये तोर। मने मने में सोचे। सोचा ये तोर। कि जौने समय करी बेरिया में वो मोरा जावत हावे राउत। राउत तोर। सुनी लेबे मोरा संगी रे। संगी ये तोर। चारि न बोले मोर चनैनी मोर बरिगरा। जब राजा महर के बेटी चंदा लोरिक के घर में पहुंचे भगवान। हाँ। लोरिक के तुम कारी पीरी चौर मार देथे, जय महामाई महोबा के अखरत गुरु बैताल। अच्छा। 64 जोगनी जासल सुमरे हावे। होगा। भोंगारा बन के, सांप बन के चंदा ला देखत हावे, जब खोली में पहुंचे। हाँ। मगर राजकुमारी चंदा जब गिरत हपटत वहां ले दौड़े, उहू कारी पीरी चौर मार देथे। हाँ गा। जब तक से लोरिक ला मैं सहर ले छोड़ा के नहीं ले जाहूँ, नहीं ले जाहूँ। तब तक से लोरिक के माँ बाप के नींद पड़ेच रहय, जागबे झन करबे। तब अरे रे। जाही रे समय कर बेरिया रे तोर, का कहाँ बैरी मोर कहाँ पे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। मने मने चंदा मोरे आवत तोर, सुनी लेबे लोरी मोर पहाटिया रे मोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। भिड़े रे कचोड़ा मुड़ू गराये तोर, लोरिक ला कइसे कहन लागे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। ए राउत, का तुंहर देवता धामी, वहां जाके देखव। हाँ। सांप बिच्छी भोंगरा बने हावे। हावे गा। लोरिक बड़ा हंस के खुद जाथे। हाँ। माँ बाप के पाँव पड़थे। हाँ गा। 2 बजे हुम ला देथे। देथे। 12 मत के साजू 9 हाथ के खरदा लेके। अच्छा। इस तरिया के पार में आवत हावे। आवत ही गा। जाही रे समय कर बेरिया रे तोर, मने मन चंदा ये दे सोचथे मोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। मोरा लोरिक रहे ता। रहा ये तोर। राजा महल के है। कहा ये तोर। ये रे सुन ले राजा। राजा ये तोर। राज में चंदा के बाद लोरिक भी राजा महर के जाय कहे, "ए चंदा।" हाँ। का मरबो का जीबो, मैं भला तोर संग 12 साल के लिए चले जाहूँ। जाहूँ। अउ सब गलती मोर माँ बाप ला दिही। दिही गा। राजा का गाड़ी घोड़ा के पछाड़ी कथे। हव गा। एक भागा तोर पिताजी ला मैं पूछ के आवत हूँ। आवत हूँ। मगर राजकुमारी चंदा कहे, "ए पतिदेव, मत जाव।" अच्छा। राजा महर के तुम गुस्सा नइ जानो, पिताजी गुस्सा नइ जाए हो। अरे, अरे। कहे राजकुमारी चंदा, हाँ। मैं यहाँ के गरवा गाय चरइया हूँ, मैं तो राउत ठेठवार हूँ। हाँ। ये काली कलोर के घूमर ला महूँ धर के जात हूँ। जात हूँ। जइसे ते हमर बखरी में बजार हे ना, हाँ। ये घूमर धर के जात हूँ। अच्छा। कहे राजकुमारी चंदा लोरिक ला, हाँ। तुमन जल्दी आ जाहू देवता, अच्छा। जल्दी आ जाहू कि पाँव पर के विदा करत हवे। हाँ। जाही रे समय कर बेरिया रे तोर, कइसे गा लोरी चलन लागे मोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। मोर सुन लेबे राजा। राजा ये तोर। मोर लोरी कहाथे। कहा ये तोर। तोर पैया ला पड़ा। पड़ा ये तोर। तुहर काली कलोर हे। कलोर हे या तोर। ए राजा महर। हाँ। ए तुहर एक काली कलोर देख, हमर बखरी म चरे रिसे। चरे रिसे। एला मैं कांदी मुसवा लेगहूँ। हाँ। अउ हमर गरवा गाय निंदथे, त तुमन कांदी मुसवा लेगथव। लेग जाथव। राजा महर का जाने। हाँ। 3 बज रहिसे, ले जांव का काली कलोर ला। हाँ। ये मोर बेटी चंदा ल काली कलोर कहत नइ जानिस भगवान। नइ जाने गा। कहे लेगे बर लेगथे बेटा, 12 साल के लेगहूँ कथस। हाँ। जब तक से काली कलोर के पीला नइ दिही, बछवा नइ दिही, तब तक से झन आबे। झन आबे। मोर पैया पड़त हे। पड़ा ये तोर। मोर कहत हवे लोरी। लोरी के तोर। जौने समय करी बेरिया में वो मोर चलत हवे संगी रे। संगी ये तोर। मोर चलत हवे संगी रे। संगी ये तोर। मने मने में सोचे। सोचा ये तोर। जानिन बोले मोर चंदैनी मोर बदिगना। राजा महर नइ जानिस गा लोरिक मोला धोखा देहे कहिके। हाँ। उही घूमर ला देखा के, घूमर ला बजा के, राजा महर, हाँ। तोर काली कलोर ले सर ला छोड़ा के लेथंव। लेगत हंव। 12 साल बर ले जाहूं काबर? ये शहर में घोर अंकाल पड़ गे राजा महर। अंकाल पड़े हे। एक भी गइया मर जाही, गऊ हत्या लग जाही। लग जाही गा। इहाँ के काली कलोर ला दूसरा शहर में लेगत हंव। अच्छा। काबर? गढ़ हरदी, गढ़ पिपरी अउ गढ़ पाटन, तीनों शहर के शहर हे। शहर हे। 12 पाली के गढ़ गौरा, 16 गली कर खोर। खोर। जहाँ बसे चंदा बदिगना रे, लोरिक बइहा जिकर लेवय सोर। धोखा दे के लोरिक अउ चंदा गांव से कइसे निकले के तैयारी करे। हव गा। 12 मन के साज कसे हावे। हाँ। 9 मन के गहना पहने हावे, चंदा हे तौन। हाँ। लोरिक कमरा खुमरी ओढ़े, तेंदू के लउठी धरे हावे। हाँ गा। बांका नौजवान लोरिक हे तौन कइसे चलन लागे। कइसे चलत हे? जाही रे समय कर बेरिया रे तोर, कइसे गा चंदा चलन लागे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजइया मन मोहना रे तोर। धीरे धीरे रेंगना रेंगन लागे तोर, राजा रे महर कर बेटी मोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजइया मन मोहना रे तोर। जब गांव गली खोर में जाए देखनी होगे गा। अच्छा। कहाँ के राजकुमार हे दाई? हाँ। का कहाँ के रानी हरे? रानी हरे। कतिक सुंदर हवे। हव गा। पानी बोहे पनिहारिन देखे, हाथ जोड़े मोटियारी। मोटियारी। लउठी देखे, डोकरी देखे, लइका पियावत लइकोरी गा। देखते रह जाए दोनों के जोड़ी ला। हाँ। मोरा चलत हवे संगी रे। संगी ये तोर। मने मने में सोचे। सोचा ये तोर। सावन भादो के महीना ये। महीना ये तोर। मोरा चलत हवे राऊ। राऊ ते तोर। आषाढ़ में देखी सावन भादो के महीना में घट अंधियार रात के समय लोरिक अउ चंदा जब निकले ना। हाँ। दिन रात घाम प्यास भूख घात पे चले गा। चलत हे भैया। कहाँ पहुँच गे हवे? हाँ। बीच जंगल में पहुँचे के बाद हाँ। लोरिक अउ चंदा हे तो मन मन में सोचे भगवान। कइसे सोचत हे? चल चंदा थोड़ा दूर अउ चल देथन। हाँ। अंजोर के राह ले निकल जाबो। निकल जाबो। मोरे चलत हवे संगी रे। संगी ये तोर। मन मारे रे गुने गा। गुना ये तोर। जब गौरा सल्ला पार कइसे लोरिक चंदा हे ना, हाँ। चलते चलते एक नदी मिल जथे। वो नदी के नाम रथे संगवारी गेरवा नदी। हाँ गा, गेरवा नदी कथे भैया। भादो के महीना लगे हवे। हाँ, हाँ। गेरवा नदी हे तो आठ पाट पूर आय हवे। आए भैया। लोरिक चंदा बस सोचे भगवान, अब कइसे करबो चंदा? कइसे करबो? काला कहाँ मोरे संगी रे। संगी ये तोर। मोरे सोचत हवे संगी। चंदा ये तोर। ये जौने समय करी बेरिया में वो बर गुनत हवे लोरी। लोरी के तोर। मोरे गुनत हवे संगी रे। संगी ये तोर। जादिन बोले मोर चंदैनी मोर बलिगना। लगे सावन भादो के महीना हवे। हाँ। गेरवा नामक नदी आठ पाट पूर आय। पूर आय गा। अउ जब तक से चंदा हम ये नदी ला पार नइ करबो, नइ करबो। तब तक से शहर ला छोड़ के नइ जा सकन। नइ जा सकन गा। लोरिक हे तो चंदा ल कथे, चंदा, हाँ। ये सामने पेड़ दिखत हे ना, हाँ। वहाँ तक ते जाबे, अउ एती मैं जात हँव। मैं जात हँव। अगर तोला डोंगहार मिल जाही, ते मोला हाँक पार लेबे, अब मोला मिले, मैं तोला हाँक पार हाँक पार लूहूँ। कइसे लोरिक चंदा सलाह हो गे। हव गा। झांपी ला रख दिस उही के पेड़ के नीचे में। हाँ। अब एक एक दिशा में जावन लागे रे। संगवारी मोर। मोर चलत चंदा। चंदा तो। का कहूँ बैरी रे। बैरी तो। मोर मने में सोचे। सोचे तो। मोर हाका पारत हे। पारे तो। का कहूँ ओ दीदी। दीदी तो। मोर नदिया में बैरी। बैरी तो। सुनसाने हावे गा। हावे तो। राजकुमारी चंदा सही में जब डोंगहार खोजे जाए। अच्छा। अइसे संयोग से ओकर किस्मत अच्छा रहय गा। कइसे भैया? उही नदी घाट में दू भाई केवट रथे, इठल और बिठल। हाँ। जो अवइया जवइया ला डोंगा पार करे पार करे भैया। केवट इठल बिठल में बइठे रहय। हाँ। मोर देखत हे चंदा। चंदा तो। सुन लेबे गा भैया। भैया तो। मोर केवट लगा हे। कहाय तो। मन मने में सोचे। सोचे तो। मोला डोंगा पारी कर देबे गा, मोर कहाथे दीदी। दीदी तो। मोर कहाथे बैरी। बैरी तो। मन मने में सोचे। सोचे तो। राजकुमारी चंदा ला जब देखे, हाँ। इठल बिठल केवट कहन लगे, भगवान। अच्छा। का राजा के बेटी का बहू ए भगवान, या, हाँ, सुनसान जंगल में अकेला हावे। आए हे। इठल बिठल केवट मन सोचथे, अरे छोटे भाई बिठल। हाँ। काय भैया इठल, देख तो कहाँ के राजकुमारी चंदा ए, का जोगनी ए, का परी ए? अच्छा। का अप्सरा ए, कोन ए? अप्सरा ए। का देव कन्या ए? हाँ बा। मोर पता लगाबे। लगावा तो। मोर कहाथे दीदी। दीदी तो। मोर आके पूछे वो। पूछे तो। सुन लेबे वो नोनी। नोनी तो। के हा कहाँ के रहवइया। रहवइया तो। कोने गाँव में रहथस वो। गाँवे तो। ये जेकर पता बता दे वो मोर कहाथे बैरी। बैरी तो। मोर कहाथे दीदी। दीदी तो। मन मन में सोचे। सोचे तो। अउ जात न बोले मोर चंदैनी मोर बरगना। जब इठल बिठल केवट मन राजकुमारी चंदा ला देखे, हाँ। मन मन में सोचे, भगवान, कहाँ के देव कन्या, का परी ए, का कौन ए, का बहू ए, का बेटी हावे। बेटी। छोटे भाई ल कथे, छोटे भाई, जाके पूछ तो, हाँ। तोर भौजी बनाए के लेके बहुत सुंदर रानी हावे। दिखत हे का? जाके दोनों केवट ल जाके चंदा ल कहन लगे, हाँ। ए नोनी, कहाँ रहस का? मन मन में कहा रे, एल पार कर लेतेन, नदी पार कर देतेन भगवान, हाँ। घर में लेग जेतेन, घर में कोई खाना बनइया नहीं है, नहीं है। रांध के दे देतिस। हाँ। अइसे केवट मन सोचन लागे रे। संगवारी मोर। ओतका बात ला सुन के राजकुमारी चंदा कहत लागे, हाँ। मोर राजा महल के बेटी चंदा रे केवट हो। हाँ। मोला डोंगा पार कर देते। अच्छा। अउ मोर संग में मोर पति देवता अउ आए हवे। आए हे। वो कहाँ हे? वो झूठ बोलत हस। हाँ। तब जागे रे समय कर बेरिया ये तोर, मने मने चंदा ये रे गुनाथे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजइया मन मोहना रे तोर। राजा महर कर बेटी ये तोर, लोरिक ला कइसे हाँक पारथे तोर। सिया रामा, सिया रामा, सिया रामा तोर, बंसी के बजइया मन मोहना रे तोर। मोला सुन लेबे राउत। राउत तोर। मोला गइया चरइया वो। चरइया ये तोर। मोला बांसुरी बजइया ला। बजइया ये तोर। ये अनुपिया के भइया ला। भइया ये तोर। मोला लोरिक लहरवाला। लहरवाला तोर। मोला हाँके पारे संगी रे। संगी ये तोर। मोला सुनी ले हुराऊ। राउत तोर। लोरिक रहत हन दौड़ के आगे, ए चंदा, का बिपत पड़ गे, का दुख पड़ गे कहे। हाँ। जब तो केवट मन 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 में सोचत हावे, हाँ। मोला का बोलत हे? का? घर में पत्नी बलाहूं कि कथे। अच्छा। लोरिक ले बड़ा गुस्सा हो गे। का होगा? लोरिक बड़ा गुस्सियात आय गा। अच्छा। का सोचे वहाँ? हाँ। काला का हमर संगी रे। संगी ये तोर। मने मने में सोचे वो। सोचा ये ए चंदा, जब तोला अइसे बोल दिस ए मन हा। हाँ। हाथी के दांत के मत के बात कहे निकालिस खाना लोरिक रहे तो ना। हाँ गा। केवट ला मारे के खातिर तैयारी करथे। तैयारी करथे। मगर राजकुमारी चंदा कथे, नहीं राउत। हाँ, हाँ। ये के डोंगा हे, डोंगा घाट हावे। हाँ गा। ये डोंगा ले कुछ कर तब एमन चेतही, अइसे नहीं चेते। हाँ गा। एमे कामे रोजी रोटी कमाही तभी पता चल पता चल जाही। मोला बने के हे चंदा ओ। चंदा ये तोर। मोला कहात हवे राउत। राउत तोर। मोर कठुआ के डोंगा। डोंगा ये तोर। कठुआ के डोंगा लोरिक खाड़ा में दू कुटका काट के रख दिस। अच्छा। वो तो मानता डोंगा हे। हाँ। खून के धारा निकले, तिलक निकले ओमे। अच्छा। देवी शक्ति रहे वो डोंगा में गा। अरे, अरे। काला कहाँ मोर संगी रे। संगी ये तोर। मने मने मैं सोचा। सोचा ये तोर। जौने समय करी बिरिया में गा, काला कहाँ मोर संगी रे। संगी ये तोर। काला कहाँ मोर संगी रे। संगी ये तोर। अउ जानी न बोले मोर चंदेरी। मोर बरिया ओ। लोरिक मारे गुस्सा के, हाँ। कठुआ के डोंगा ल काट दिस हावे। काट दिस गा। चंदा लोरिक सोचथे भगवान, हाँ। ये कठुआ के डोंगा ल काट दे। काट दे। केवट म रोवत बइठे रहय। हाँ। उमन सोचे ले रे, राउत कइसे तुम पार हो तेला देखथन। हाँ। चंदा भी सोचन लगिस, अब कइसे करबो पति देवता। हाँ, हाँ। चिंता मत कर चंदा, चिंता से चतुराई घटे, दुख से घटे शरीर, शरीर। पाप से लक्ष्मी घटे, कह गए दास कबीर। कबीर। अब कइसे करबो? हाँ। सुक्खा सुक्खा बांस ला कइसे दोनों कोई लोरिक चंदा काटे गा? मस्त एक मोटरा बना लिस, दोनों, हाँ, कोई बइठे के पुरती। हाँ। अउ जंगल में कहाँ के रस्सी मिले? रस्सी मिले। वही एक ठो बांस ला चीर लिस, बांस के पाती ला सुंदर कर डोंगा बना के बांधथे गा, 12 जगह ला बांधिस। हाँ। अउ सही में सुक्खा बांस के डोंगा कहाँ पानी में डूबही? वो तो उफल गे। हाँ। वही डोंगा में लोरिक अउ चंदा बइठथे, बीच में झांपी रखथे। हाँ। ई राजा के बेटी ये चंदा ये वो, जोगनी ये नोहे दाई वो। चंदा ये ना। जोगनी ये नोहे दाई वो। चंदा ये ना। ई राजा के बेटी ये चंदा ये वो, जोगनी नोहे दाई वो। चंदा ये ना। जोगनी नोहे दाई वो। चंदा ये ना। 16 सिंगार के गहना साजे। गहना साजे, गहना साजे। बीचे धार में चलन लागे। चलन लागे, चलन लागे। मन मन केवट गुनन लागे। गुनन लागे, गुनन लागे। बीठल बीठल केवट कहाँ। केवट हारे, केवट हावे। जौने समय करी बेरिया में वो मोर गुनत हावे संगी। संगी ये तोर। काला कहाँ मोर संगी रे। संगी ये तोर। मने मने में गुना। गुना ये तोर। अच्छा, नदी घाट में दोनों के दोनों बइठे रहय, कोन मन? इठल बिठल केवट मन। केवट मन, हाँ। अउ लोरिक चंदा नदी ला पार होथे। हाँ, हाँ। इठल बिठल मन बड़ा जदुवाहा रहय भगवान। अच्छा। हाथ के मैल निकाल लिस। हाँ। अउ जुगती मुही डाल दिस। जा रे जा रे कइसे गच्छे जुगती में तोला मारंव ठा कोनी। कोनी। संबलपुर समलाई सुमर डोंगरगढ़ बमलाई। बमलाई। अउ गुंडरदेही के चंडी देवी ला सुमर के। हाँ गा। हाथ के मैल निकाल के का बने संगवारी? का बने गा? मुसवा बन गे मुसवा। अरे, अरे। अउ ऊपर घाट ले बहात बहात। हाँ, हाँ। मोरे चलत हावे संगी रे। संगी ये तोर। काला कहाँ मोरे संगी। आवा ये तोर। ई जौने समय करी बेरिया में वो मोरे सोचत हावे लोरी। लोरिक तोर। मोरे सोचत हावे लोरी गा। लोरिक तोर। अब जानी न बोले मोर चनैनी, मोर बलिया। इठल बिठल कथे, आज हमर पेट रोजी ल काट दिस, हमर जीविका ल काट दिस, डोंगा ल काट दिस। काट दिस। इस समय, समय भैया इठल, हाँ। इठल बिठल दोनों जदुवाहा रहय, कारी पिवरी चौर मार, जय महामाई महोबा ककरा गुरु बैताल, 64 जोगनी जासल भुजा में रबे सहाय। सहाय। हाथ के मैल निकाल के माय के मुसवा बना के वही पानी में ढील दिस। अच्छा। वो मुसवा रहा तो तौरते तौरते कहाँ चल दिस? कहाँ चल दिस गा? जे बांस के नदी में लोरिक अउ चंदा पार हो जाथे। हव गा। लोरिक ला मया हो जाथे, भगवान देख तो कहाँ के मुसवा बहत आत हावे। बहत आत। आज एकर जीव ला बचा लेथन कहिके। हाँ। वो डोंगा में बइठार दिस गा। हाँ। वो का जाने मुसवा काल होही कहिके। अच्छा। तब मोर चलत हे दीदी। दीदी तो। का कहूँ बैरी रे। बैरी तो। मोर मने मने में। सोचे तो। मोर सोचत हे दीदी। दीदी तो। डोंगा बहत हे। हाँ। अउ ये माय के मुसवा अपन काम करत हे, का काम करत हे? बता गा। जब के डोंगा के गठना काटे के शुरू कर दिस। हाँ। का कहूँ बैरी रे। बैरी तो। मोर माया के मुसवा। मुसवा तोर। ये दे डोंगा ला बैरी। बैरी तोर। मोर काटथे संगी। संगी तोर। मोर डोंगा छरिया गे। छरियावय तोर। मोर डोंगा छरिया गे। छरियावय तोर। का कहों रे बैरी। बैरी तोर। मोर बोलथे दीदी। दीदी तोर। छरियावय तोर। अरे वो डोंगा छरियाए शुरू हो गे। अच्छा। जतका बन्ना रहाय तेला मुसवा काटे के शुरू हो गे। हव गा। लोरिक पानी में गिर जथे, बहे के शुरू करा देथे। हाँ। मगर राजकुमारी चंदा भिड़े कथे, छोड़ा मोगरा। हाँ। तोर माँ बाप ला छोड़ा के लाय रहूं, मरबो दोनों एक संग, जीबो दोनों एक संग। एक संग रा। राजकुमारी चंदा भिड़े कथे, छोड़ा मोगरा। हाँ। एक हाथ में लोरिक के पैर ल पकड़िस, एक हाथ में झांपी ल पकड़िस। झांपी ल पकड़िस। मोर खींचथे राहू। राहू तो। मोर धीरे धीरे वो। चले तो। मोर नदी के पारे। पारे तो। मोर लावथे दाई। दाई तो। ये जगी समय कर दरिया रे, का कहों रे बैरी। बैरी तो। का कहों रे बैरी। बैरी तो। अउ जा झन बोले मोर चंदैनी मोर बरिया। डोंगा गत्ता काटे बर डोंगा छरिया जथे संगवारी। हाँ गा। लोरिक बहे के शुरू हो जथे पानी में। अच्छा। चंदा भिड़े कथे, छोड़ा मुगरा, नदी में कूद जथे। हाँ। एक हाथ में लोरिक के पैर ल पकड़े, एक हाथ में झांपी ल पकड़ के। पकड़े। खींचत खींचत कहाँ लाथे गा? पार में लाथे। हाँ। लोरिक पानी पी डारथे। हाँ। मगर राजकुमारी चंदा बड़ा होशियार लड़की हे। अच्छा। लोरिक के पेट ल जब दबाय ना, तो पानी ल पुर के, हाँ, मरे नहीं रहे बेचारा ह। अरे, अरे। लोरिक आराम कहिके सुंदर ले उठ के बइठे चंदा। हाँ। आज देख तो केवट मन के चाल हरे। हाँ। मैं तोला कहेंव पति देव, ये मुसवा ला तुमन मत रखव कहिके, हाँ। तुमन बात ला नी मानो। नी माने हो। जान दे जा, ये इठल बिठल केवट मन के करनी हरे। हाँ। तभो ले इठल बिठल केवट ला सोचत हावे। कैसे? अब वो लोरिक राहत तो मर गिस होही। हाँ। चल नहीं अकेली चंदा तेला चूड़ी पहिना लेबो रे। संगवारी मोर। मोर चलथे संगी। संगी तो। दोनों केवट रहे ता। रहे तो। मोर धीरे धीरे गा। चले तो। मोर जावथे राहू। राहू तो। सुन लेबे वो चंदा। चंदा तो। मोर कहाथे दीदी। दीदी तो। मन मन में गुने। गुने तो। मन मन में गुने। गुने तो। लोरिक चुपचाप लुकाय हे, मर गे कहिके, ए चंदा। हाँ। चल हमन चूड़ी पहिनाबो दोनों भाई, राउत बना कहिके। अच्छा। ये कहाँ राउत घर जाबे? हाँ। ये केवट घर चल। चल। लोरिक ला गुस्सा आथे, कैसे रे केवट हो? हाँ। दोनों केवट ला पकड़े। हाँ। अउ तुमला बाँचे हे का एक आध कली? हाँ। तोर पैया पड़त हँव। पड़त तो। सुन लेबे रे केवट। केवट तो। मन मने में सोचे। सोचे तो। दोनों केवट ल कहे, नाम नहीं सुने हो? ए राजकुमारी चंदा हे, राजा महर के बेटी चंदा। बेटी हरे। मैं लोरिक कुबिया कढ़ा राउत के बेटा। हाँ। माता खोइलन के लाला। अच्छा। हम दोनों ये 12 साल के लिए गांव छोड़ के जात हन। जावत हन। हाँ भैया लोरिक, तोर पैया पड़त हँव। हाँ। मगर देख लो, कब हम 12 साल के बाद ये रस्ता में आबो, हमला बिल्कुल चिन्हे रहू। चिन्हे रबे। दोनों केवट मन के लोरिक चंदा के पाँव पर के माफी मांगत हवे। हव गा। हाँ भैया लोरिक, हाँ दीदी चंदा, जरूर ये रस्ता में आहू, हमर दोनों इठल बिठल केवट ला याद कर लू। याद कर लू गा। मोर कहाथे दीदी, दीदी तो। जय समय के बेरा, बेरा तो। मोर लोरिक चंदा वो, लावा तो। या आगे बढ़त हे। भैया तो। ये यही समय कर बेटिया रे, का कहाँ वो दीदी, दीदी तो। का कहाँ रे संगी, संगी तो। मन मने में सोचे, सोचे तो। का कहाँ बैरी रे, बैरी तो। अउ जा झन बोले मोर चंदैनी मोर बरिया। लोरिक चंदा बड़ा खुश हे, जा भगवान, प्राण तो बच गे हवे। बच गे। चंदा, शाम के समय हे, अब कहाँ जाबो हमन? हाँ, हाँ। नदी के किनारे म कहाँ देखबो, देवी देवता के मंदिर होथे गा। हाँ गा। लोरिक चंदा उही मंदिर कर कइसे चलन लागे रे। संगवारी मोर। जाही रे समय कर बेरिया रे तोर, मंदिर में कइसे पहुँचन लागे मोर। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। शंकर भोले के ये दे मंदिर हे तोर, लोरिक चंदा ये जहाँ रुके हे मोर। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के बजैया मन मोहना रे तोर। जाही रे समय कर बेरिया रे तोर, का कहाँ बैरी कहाँ लागे तोर। सिया राम, सिया राम, सिया राम तोर, बंसी के